रे टोटे खोटे दुख मोटे में, कोई अपना ए दिल डाटे सै। हे रे टोटे खोटे दुख मोटे में, कोई अपना ए दिल डाटे सै। हे रे बखत पड़े बिन आदम का के बेरा पाटे सै। बखत पड़े बिन आदम का के बेरा पाटे सै। टोटे खोटे दुख मोटे में, कोई अपना दिल डाटे सै। बखत पड़े बिन आदम का के बेरा पाटे सै। बखत पड़े बिन आदम का के बेरा पाटे सै। कह ब्राह्मणी, कह ब्राह्मणी सुणो सुदामा, तू कृष्ण धोरै जाइए। बाळकपण का, बाळकपण का यार तेरा, कुछ द्रव्य मांग लिए। बाळकपण का यार तेरा, कुछ द्रव्य मांग लिए। प्यारे हो दुख सुख के रे साथी, मत दिल में घबराइए। घणी हाण का, घणी हाण का टेम नहीं, तू आके भोजन खाइए। घणी हाण का टेम नहीं, तू आके भोजन खाइए। फिर भीड़ बड़ी में द्रव्य देण नै, भीड़ बड़ी में द्रव्य देण नै। हे रे भीड़ बड़ी में द्रव्य देण नै, भला कृष्ण के नाटै सै। बखत पड़े बिन आदम का के बेरा पाटे सै। बखत पड़े बिन आदम का के बेरा पाटे सै। क्या बात है जी, बहुत बढ़िया। और फिर वो सुदामा मजबूर होकर के चल देता है, लेकिन चलते चलते उसके मन में क्या ख्याल आते, क्या बताया? मेरे भगत सुदामा, भगत सुदामा चाल पड़्या फेर माड़ा सा मन करके। इज्जत कानी, हे रे इज्जत कानी ख्याल करया वो मंदा मंदा सर के। इज्जत कानी ख्याल करया वो मंदा मंदा सर के। भूखा प्यासा मर तिसाया, जगलई मर पड़ के। कृष्ण जी ने, कृष्ण जी ने ढूंढण लाग्या द्वारका में फिर के। कृष्ण जी ने ढूंढण लाग्या द्वारका में फिर के। राह चलत्या ने न्यू बूझे रे, राह चलत्या ने न्यू बूझे रे, हे रे राह चलत्यां नै न्यू बूझै रै, किते कृष्ण ना छांटै सै। भगत बड़े बणे आदम देवा, बेरा पाटै सै। भगत बड़े बणे आदम देवा, के बेरा पाटै सै। और जब वो पहुंच जाता है उस द्वारका नगरी में, तो उसकी वेशभूषा को देख करके वो द्वारपाल रोक देते हैं उसे, कहते हैं कि कौन है, कहां से आया है? तो वो द्वारपालों से एक ही बात कहता है कि जाओ, जा कृष्ण जी नै कह दे, तन्नै तेरा यार बुलावै सै, एक फट्टे लत्ते आळा माणस बाहर बुलावै सै। अगर तुमने ये संदेशा उस तक नहीं पहुंचाया तो मैं तो वापस खाली हाथ जाऊंगा, लेकिन नौकरी तुम्हारी भी जाएगी। जाकर के संदेशा देते हैं कृष्ण भगवान को, और ज्यों ही कृष्ण जी को पता चलता है कि मेरा बचपन का यार सुदामा है, तो क्या ख्याल आते हैं मन में जी? मेरे भगत सुदामा, भगत सुदामा आए की सुण कृष्ण भाग्या आया। कोली भर के, तेरा कोली भर के यार मिले उन्नै झट छाती कै लाया। कोली भर के यार मिले उन्नै झट छाती से लाया। कितने दुख पड़ रे तेरे पे, ढूंढ रही तेरी काया। चाल सुदामा, चाल सुदामा महलां में, उड़ै छुट्टी की धन माया। चाल सुदामा महलां में, उड़ै छुट्टी की धन माया। फिर भीड़ पड़ी में प्यारे का दुख, भीड़ पड़ी में प्यारे का दुख, भीड़ पड़ी में प्यारे का दुख, कोई प्यारा ये बांटै सै। भगत बड़े बणे आदम देवा, के बेरा पाटै सै। भगत बड़े बणे आदम देवा, के बेरा पाटै सै। और सज्जनों, आखिरी बात में कवि ने जिक्र किया कि सुख और दुख आने और जाने होते हैं, इंसान कभी बुरा नहीं होता। अगर बुरा होता है तो उसका वक्त बुरा होता है, वक्त ही इंसान को अच्छा बना देता है तो वक्त ही इंसान को बुरा बना देता है। अगर आपका वक्त अच्छा चल रहा है, आप किसी को थप्पड़ मार दोगे तो वो थप्पड़ आपका मजाक में बदल जाएगा, क्योंकि आपका वक्त अच्छा चल रहा है। अगर आपका वक्त बुरा चल रहा है, आपने किसी की तरफ करड़ी निगाहों से देख लिया तो थप्पड़ आपको लगेगा, क्योंकि आपका वक्त बुरा चल रहा है। क्या बताया कि सुख और दुख आने जाने हैं, अपने अपने कर्म करो, भगवान देखेगा, सब ठीक करेगा। क्या बताया कवि ने? श्री लक्ष्मी चंद के, श्री लक्ष्मी चंद के है प्यार जगत में चीज अनूठी हो सै। परमेश्वर ने, इस परमेश्वर ने जो लिख दी वा कदे न झूठी हो सै। परमेश्वर ने जो लिख दी वा कदे न झूठी हो सै। समझणिये माणस कर लेखे संजीवन बूटी हो सै। समय समय पे, समय समय पे काम करो, फिर सबकी छुट्टी हो सै। समय समय पे काम करो, फिर सबकी छुट्टी हो सै। किते किते अन्न धन का तोड़ा, किते किते अन्न धन का तोड़ा, किते किते अन्न धन का तोड़ा, रै कोए मुट्ठी भर बांटे सै। बखत पड़े बिन आदम दे का के बेरा पाटे सै। लोगो टोटे खोटे दुख मोटे में कोए अपना ए दिल डाटे सै। बखत पड़े बिन आदम दे का के बेरा पाटे।